तोर मया के लहरा मारे, संग मा मोला लहरा ले। सुने हों तोर कर मया अमृत हे, मया ला मोर जिया दे, मया ला मोर जिया ले। तो संगवारी हो, हमर बीच ये फिल्म हंडा के जो गीत दे हे सर ओमी स्टाइलो जी हमर बीच मौजूद हे। एकर सन हम गोठ बात करे के कोशिश करबो, काबर कि एकर दोनों गीत अतना सुघर हे कि छत्तीसगढ़ में ही नहीं, पूरा देश में वायरल होवत हे। सर, बहुत बहुत धन्यवाद आप मन के फिल्म बर और ये गीत बर। जी। का बोलना चाहू? बहुत बहुत धन्यवाद दर्शक दीर्घा मन के, गाना मन ला अतना प्यार दिस हे। हाँ, हाँ। आशा करथन फिल्म ला भी प्यार दिही। आज के शो तो खैर हाउसफुल है ही, पहला दिन है, सेकंड डे, थर्ड डे। तो फिर निवेदन करबो कि जतना प्यार, मया, दुलार गाना मन ला देहो, लुका ले तोर चेहरा होगे, गोरी गोरी होगे, कान के बाली होगे, वैसने हमन चाहथन कि हमर फिल्म ला भी प्यार दो, मया दुलार दो, काबर कि बहुत मेहनत करे हन, मेहनत के फल आज सब झन देखे बर मिलिस हे। जनता मन तो खुश हे, हम चाहथन आप सब भी फिल्म ला देख के खुश हो, काबर कि फिल्म बहुत बेहतरीन हे। सर, आप मन दोनों गीत में संगीत दे हो, दोनों गीत आपके सुपर डुपर हिट होवत हे। कतेक दिन लगिस होही ये गाना ल बनात, कतेक मेहनत लगिस होही? गाना पहली से लिखे हुए रहिस हे, लुका ले तोर चेहरा। हाँ, हाँ। तो ओला ये फिल्म में यूज करे हन 8-9 साल बाद, 9 साल करीब। तो 8-9 साल बाद? जब मैं पढ़त रहे हूँ, हाँ। तब लिखे रहूँ, 11वीं 12वीं ऐसे कुछ क्लास में रहे हूँ तब। और एक गोरी ये गोरी ला स्क्रिप्ट सुन के लिखे हूँ भैरा काका के लिए। अच्छा। हाँ। तो लुका ले तोर चेहरा ला, वो गाना ला थोड़ा दर्शक मन ला सुना देते हो। तोर मया के लहरा मारे, संग मा मोला लहरा ले। सुने हों तोर कर मया अमृत हे, मया ला मोर जिया दे, मया ला मोर जिया ले। मया के महक चहुँखुट बगराबो, महके गली खोरे अंगना रे। जनम जनम संग झन छूटे, बांधबो मया के बंधना रे। Thank you. बहुत बहुत धन्यवाद। अउ दर्शक मन आही ते मन ला हंडा मिलही कि नहीं मिले, बता? मिलही, जरूर मिलही। अच्छा। भीड़ भाड़ ज्यादा झन हो, ओकर बर ऑनलाइन आप बुकिंग कर सकते हो टिकट। कैसे करी ऑनलाइन? बुक माई शो में। अच्छा। वहाँ से सर्च करो अपन सीट, अपन पास के सिनेमा। ऑनलाइन में फुल रही तो कैसे करी? ऑफलाइन आ जाओ। अच्छा। तो बहुत बहुत धन्यवाद सर। फुल रही तो वेट कर लिए 1-2 दिन, ओकर बाद आनंद ली फिल्म के। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद सर।